ठीक है, फिर कहाँ पकड़े? तिरंगा चौक के पास पकड़ाए हैं जी दोनों। काय को इधर बुलाया बिडू? मोला पैसा वैसा के अब्बड़ जरूरत हे यार, मन मोर आइटम मोला भगा के लेग, भगा के लेग कहिके कहाथे, नी लेगहूं ना त मार मुरा दिही, मोर तो जीव जंजाल हो गे। बाबा, पैसा वैसा के टेंशन झन ले, अपन वाला माल ला दे देन का। ठीक है ना? लेकिन लड़की लाय ल लगही यार तोला। ठीक है ना बाबा, टेंशन मत ले। ये जो सामान है ना, तोला अगले वाला बंदा ल देना है, मैं ओला फोन कर दूं, ओकर से तोर खर्चा पानी निकल जाही। बंदी कहाँ है? स्कूल के पीछे में। चल ना, साइड में लगा गाड़ी, चल। कतना चालान काट दे रे? चालान वालान ला छोड़ो, जितना गाड़ी आत हे ना पूरा चेक करो, गांजा तस्करी होत हे। सर। तो सर, गाड़ी आत हे, रोक, रोक। कहाँ पकड़े हो बे? कपड़ा में धरे सर। देखा है ना, खोल। अरे, टोपी ला मुड़ी में लगा के बैग में धरे, पहिने ला। ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? आ जाओ, इन लोगों का फोटो खींचो रे और थाना लेके आओ इन लोगों को। गए बेबी मरवे ने मन कुकुर साले मन। नाम बता बेटू। बाप के नाम? मंगलू। यार, सरपंच के टूरा आजकल। नाम बता। जबरदस्ती भगा के आने भाई, मैं का जानों गंजाय हे कहिके। कैसे रे? 376 के धारा लगा। मुर्गे साले ला अंदर कर दो।